गरीबन के दोस्त हो गए पंचायत के शान। अब की बार मुखिया में होखे तो जय बहादुर गढ़वाल। भ्रष्टाचारी अब खत्म होई ना जइहे बबुआ ब्लॉक के द्वार। चाचा चाची भरोसा से चुनी भैया अइहे तोहरे द्वार। अब की बार मुखिया में होखे तो जय बहादुर गढ़वाल। सबके घरवा अब नया बनी, हर योजना में होई विकास। गली से लेके मोहल्ला तक रोज चली सफाई अभियान। पिछला मुखिया जैसन ना करिए ई घटिया काम। अब की बार मुखिया में होखे तो जय बहादुर गढ़वाल। तब भैया बस अपन पंचायत के लोग से एगुड़े रिक्वेस्ट बा कि जय बहादुर भैया के सपोर्ट करी लोगिन। काहे कि जय बहादुर भैया बड़ी नेक दिल इंसान बानी। वो हमेशा जनता के भलाई के बारे में सोचे नी और करे नी। तो इनकरो के एक मौका दे के देखी, हम गारंटी के साथ कहतनी अगला मुखिया रउआ लोगिन फिर इनकरे के चुनेम।